जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन बने बने हो, हमन मिलन ठाकुर से जीता के आप मन के स्वागत हे। तो चलो संगवारी हो, आज हमन गाँव जाने वाला है, अकोस गाँव जाने वाला है, लड़की बतावत हन, काबर कि संगवारी हो, मोर भतीजी ला देखे ला आ रहिस हे, तो मैं नहीं पहुँच पा रही हूँ। तो आज लड़का ला हमन देखबो और साथ में ही ओकर घर भी देखे जात हन। तो चलो देखो, अब हमन थोड़े देर में पहुँचने वाला हन, पहुँच जाबो हमन मोटरसाइकिल में, बाकी में सब गाड़ी में आवत हे। तो चलो जस्ट अब हमन पहुँचने वाला संगवारी, संगवारी पहुँचने वाला, तो गाँव के नाम ला भी बता देता हूँ, अट्ठारह गुड़ी गाँव के नाम हरे। अउ ये दे हमन पहुँच चुके हन पहले से, तो हमन ओकर वेट करत हन ताकि अंदर जा सकन करके। तो थोड़ा देर वेट करके देखो, वहाँ एक गाड़ी पहुँच चुके हे संगवारी, एक ठो गाड़ी में। अब फिर से और आही तो ओकर भी वेट करत हन, तो दूसरे नंबर की गाड़ी भी पहुँच गई। तो चलो वेट हमारे हो गए संगवारी, वेट करके अब हमला जाए बर तैयार। अब चलो हमन बस्ती के अंदर चलथन और मिले बर, फिर जस्ट थोड़ी देर के बाद पहुँचने वाला हन लड़का के घर। तो चलो संगवारी, मोर दीदी पहले ही, ओकर बाद हमन ह पीछे पीछे हमन। तो संगवारी मिलबो फिर दिखाबो हमन ह लड़का ला कैसे हे तेला। देखो हमन ओकर घर पहुँच चुके हन और जस्ट सब झन मेहमान मन उतर चुके हैं। और ये दे हमर मन के एंट्री हवे संगवारी हो, ये दे हमन ओकर घर के साथ साथ अंदर में एंट्री करथन। फिर लड़का मन ला देखो कैसे हे तेला। और देखो हमन कितना झन आए हन संगवारी, बहुत ज्यादा आए हन। और यहाँ पे देखो हमर मन बर पूरा वेजिटेबल लग चुके हे। और देखो लड़का के मम्मी, ये ओकर दीदी, तो साथ में सब बैठ के बातचीत करत हवन और संगवारी हो नाश्ता वगैरह भी करत हवन। तो देखो लड़का से मिलो, थोड़ा से अभी साइड साइड दिखाता, फिर मतलब दिखाऊँ संगवारी हो। तो चलो लड़का से मिला। ये देखो संगवारी हो लड़का, लड़का कैसे टेम्परामेंट में बताओ। और दीदी कौन सा जॉब करथे तेला भी मैं दिखा देत हूँ। तो ये ला भी कौन सा जॉब करथे तेला कमेंट में बता दो।